आया में छतरी गोगतो चमार। ए जी आया में छतरी गोगी चमान। ओ जी मेरा सांभरी सैरी सुल्तान, तख्त मेरा सांभरी सैरी सुल्तान। पार्वती का पुत्र गजानंदी, अरे सिद्ध करो सब काज मारा बाबा जी, सिद्ध करो सब काज गजानंद सिद्ध। हुक्मी चंद उस्ताद गुरु से, इत सेती परिणाम बाबा जी, इत सेती परिणाम मारा बाबा जी, इत। अरे झगड़ो गोग चवाणी को सीजी। कत गावे लच्ची राम आया में छतरी गोग चवान। ओ आया में तो छतरी गोगी चवान। अरे प्रथम समर सेन राजा एक सांभर सैरी बसायो ए प्रभु जी सांभरी। ता पीछे पूरण जी प्रगट्यो, बादशाह भेद जनायो म्हारा प्रभु जी बादशाह। अरे जाचक जाई कही दिल्ली में, ओ जाचक जाई कही दिल्ली में। अरे उसको पार न पायो रे छतरी गोगी चवान, ओ आया में छतरी गोगी चवान। तख्त मेरा सांभर सैरी सुल्तान। के बे? आया में छतरी गोग चवान, तख्त मेरो सांभर शहर सुल्तान। पार्वती का पुत्र गजानंद, सिद्ध करो सब काम। अरे हुक्मी चंद उस्ताद गुरु से, हित सेती प्रणाम। झगड़ो गोग चवान को, कोई कथ गावे लच्छी राम, आया में छतरी गोग चवान। तो प्रथम कई बात बणे, प्रथम समर सेन राजा एक सांभर शहर बसायो। समर सेन राजा जो सांभर शहर बसायो, ता पीछे पूरण जी प्रगट्यो, बादशाह भेद मंगायो। और बाद में पूरण जी हुआ, वारो भेद लेवणे वास्ते बादशाह घणी कोशिश करी, लेकिन वाने बादशाह ने भी पार नी पायो। जाचक जाय कही दिल्ली में, उनको पार नी पायो, आयो में छतरी गोग चवान। और कांई केवे देखो। गोग चवान नो घर और जन्म के में हो? ओ जा सांभर तणा निकास हमारा, घर चवाना जाया जी मैं तो कोई घरे। अरे अमरपाल दादो जी चढ़े अजमेर शहर में, आया जी अजमेर। अजमेर शहर में आया जी अजमेरी। अरे मेहर करी ये शाकंभरी माता, मेहर करी शाकंभरी माता। अरस परस बतलाया, आया में छतरी, आया में छतरी गोग चवान। तख्त मेरा सांभर सैदी सुल्तान। आया जी कोई छतरी गोगी जवान। अरे बतला के वरदान दियो भवानी, खूब बांधी पर मंद रे कोई खूब। अरे जती करे गुड़ दौड़ जाती, भोगे सुखानंद माता भोगे, भोगे सुखानंद रे कोई भोगे। 12 कोस माई कर दीनी, 12 कोस माई कर दीनी। ओ चांदी तणु समंद, आया मैं तो छतरी गोगी जवान। तख्त मेरा सांभर सैदी सुल्तान, आया कोई छतरी गोगी जवान। तख्त मेरा सांभर सैदी। कहवे, अरे सांभर तणा निकास हमारा, घर चौहाना के जाया। अमरपाल दादो जी चढ़ अजमेर शहर से आया। अमरपाल जी हा, वे अजमेर शहर हूँ सांभर आया। और कांई कहवे, मेहर करी शाकंभरी राम माता, अरस परस बतलाया, आया मैं छतरी गोग जवान। बतला के वर दियो भवानी, खूब बांध प्रबंध। अरे जती करे घुड़दौड़ जती ही भोगे सुख आनंद। 12 कोस माही कर दीनो, चांदी तणो समंद, आया मैं छतरी गोग जवान। और कांई कहवे, चांदी रो समंद बणा दियो तो उठे दुनिया रा माथा फूटना हरूगा, क्यों चांदी प्यारी घणी हुया करे। कांई कहवे, ओ चांदी तणा समंद पर दुनिया मरसी माथा फोड़। चांदी तणा समंद पर दुनिया मरसी माथा। खार लूण पैदा करी दीनो, अरे कोई जगदम्बा उण ठोड़। खार लूण पैदा करी दीनो जगदम्बा उण ठोड़। किला कोट रंग महल झुकाया, अरे राज किया सिरमोड़ी, अठे तो कोई आया गोगी जवान। आया मैं तो छतरी गोगी जवान, ओ तख्त मेरा सांभर शहरी सुल्तान। एक दिन राज छोड़ दादो जी, मन में सलाह विचारी जी रे कोई मन में। ओ सुरत साल बेटा ने संग ले, उत्तराखंड की धारी जी आज कोई उत्तरा। अरे घोड़ो धाड़ो पटक देश बागड़ी में, लूट मचाई भारी, आया कोई छतरी गोगी जवान। ओ तख्त मेरा सांभर शहरी सुल्तान, आया कोई छतरी गोगी जवान। कहवे, अरे चांदी तणा समंद पर दुनिया मरसी माथा फोड़, खार लूण पैदा कर दीनो जगदम्बा उण ठोड़। किला कोट रंग महल झुकाया, राज कियो सिरमोड़, आया मैं छतरी गोग जवान। फेर कांई कहवे, एक दिन राज छोड़ दादो जी मन में सलाह विचारी, सुरत साल बेटा ने संग ले उत्तराखंड की धारी। सुरत साल जी ने ले और उत्तराखंड ने रवाने हुआ। धाड़ो पटक देश बांगड़ में, लूट मचाई भारी आया मैं छत्री गोग चौहान। आन धाड़ो कठे लगायो? ओ लूट खोस, अरे दरदेड़ो लीनो धांधली मारे तो तमाम। लूट खोस दरदेड़ो लीनो धांधली मारी तमाम। ओ दादा अमरीपाल जी आया उस झगड़ा में काम। दादा अमरीपाल जी आया उस झगड़ा में काम। ओ सुरत साल की फिरी दुआई, ओ जीता जुद्ध सगराम, आया मैं तो छतरी गोगी चौहान। आया मैं तो छतरी गोगी चौहान, तख्त मेरा सांभर शहर सुल्तान। तख्त मेरा सांभर शहर सुल्तान। कांई केवे देखो, लूट खोस दरदेड़ो लीनो धांधल मार तमाम। अरे दादा अमरपाल जी आया उस झगड़ा में काम। अमरपाल जी दादो हो, वे उठे झगड़े मेरे काम आयगा। सुरत साल की फिरी दुहाई, जीता जुद्ध सगराम, आया मैं छतरी गोग चौहान। उण टेम में कांई केवे देखो। आखिर में गोरखनाथ जी कांई बात मिले है और कांई बात बण्या देखो। जका सुरत साल जी हा, बांरे कंवर हा कुण? गोग चौहान। वे दो राणियां परणीजिया की की। अरे पिता दोई पटराणी परणी, आचल बाचल बैन जी कोई रे आचल। ओ पिता दो पटराणी परणी, आचल बाचल बैन जी कोई आचल। अरे गोरखनाथ माता ने मिल गया, इसी बताई सेन गुरुजी इसी। इसी बताई सेन गुरुजी इसी। अरे 12 बरस तक सेवा साजी। दोई वक्त दिन रे नी आया कोई छतरी, आया कोई छतरी गोग चौहान। ओ तख्त मेरा सांभर शहर सुल्तान। केवे, पिता दोई पटराणी परणी, आचल बाचल बैन। अरे गोरखनाथ माता ने मिल गया, इसी बताई सेन। 12 बरस तक सेवा साजी, दोई वक्त दिने दे रैन, आया मैं छतरी गोग चौहान। गोरखनाथ जी री दिन रात सेवा करी, जब क्या ही हुयो? एक दिन अरध रैन में मौसी देख लिया ओकास। अरे बेस ओढ़ी बाछल माता को गई रे गोरख के पास। बेस ओढ़ी बाछल माता को गई रे गोरख के पास। अक्षय दोई जो बांको दीना पूरी मन की आस, पूरी मन की आस, आया कोई छतरी गोगी चौहान। ओ तख्त मेरा सांभर शहर सुतान। अरे एक दिन अर्ध रैन में मौसी देख लिया आकाश, बेस ओढ़ बाछल माता को गई गोरख के पास। गोरखनाथ जी रे खने गई और जान केवे, अक्षय दोई जो वांको दीना पूरी मन की आस। दो पुत्र दे दिया गोरखनाथ जी, जा तेरे दो पुत्र होंगे। मगर कैसे? अरे पूर्ण होगी मास, पूर्ण होगी आस मावसी, हर की फिरे द्वार। अरे सर्जन अर्जन भ्रात जोड़ी को जन्म दिया दवादार। सर्जन अर्जन भ्रात जोड़ी को जन्म दिया दवादार। ऐसी बात माता सुन पाई, क्रोध कर्यो अहंकार जी, कोई क्रोध कर्यो अहंकार। क्रोध कियो अहंकार, आया जी मैं छतरी गोग चवान। ओ मेरा सांभर शहर सुतान, आया मैं छतरी गोग चवान। केवे, अरे पूर्ण होगी आस मावसी हर की फिरे द्वार। सर्जन अर्जन भ्रात जोड़ का जन्मिया दावादार। सर्जन और अर्जन दो बाछल रे दो पुत्र जन्मिया। ऐसी बात मात सुन पाई, क्रोध करियो अहंकार। वा बातां बाछल री बहन ही आछल। वा हुणियो के मारूं पहला गी परी वा, और वा दो पुत्र रो वरदान लेन आगी, और उणने दो पुत्र जन्मगा जिणरो नाम सर्जन और अर्जन। अब कांई बात बणे देखो। हाँ, बाछल दे माता। अरे क्रोध कर्यो बाछल दे माता, तजबा लागी प्राण। हाँ, क्रोध कियो बाछल दे माता, तजबा लागी प्राण। अरे गोबर की गोली कर सूंपी, यूं कही संती सुजान। अरे लियोड़ी सुत कूं मरणा वाला, अब प्रगटे गोग चवान, आया जी मैं तो छतरी गोग चवान। ओ तखत मेरा सांभर शहर सुतान। केवे, क्रोध करियो बाछल दे माता, तजबा लागी प्राण, गोबर की गोली कर सूंपी, यूं के संत सुजान। गोरखनाथ जी एक गोबर री गोली दी के जा, इणरो एक पुत्र वेला थारे, जको दुनिया में नाम अमर केलेला। उणरो कुण जलमियो? अरे ल्योड़ी सुत कूं मरणा वाला, प्रगटे गोग चवान। अरे मने बहनों रे दोनों बेटा ने मारणियो गोग चवान है ओ। आया मैं छतरी गोग चवान। उण टेम में कांई केवे? अरे गोग चवान कांई केवे? गोग चवान असी पुल प्रगट्यो, होतां ही बरणायो। अरे राजा जंगल पालकी समय, सुता ने परण घर लायो। गोग चवान रो ब्याव कठे हुयो पहला? राजा जंगल पालकी में। उण टेम में ब्याव दूजो कठे वे? अरे ब्याव दूसरो राठौड़ां के घर में, ओ कमला देने ब्यायो, आयो जी मैं तो छतरी गोग। ए जी मेरा सांभर शहर सुतान, आया मैं छतरी गोग चौहान। काई कहवे, गोग चौहान इसी पल प्रगट्यो, होता ही बरणायो। अरे राजा जंगल पालकी में सूता परण घर लायो। ब्याव दूसरो राठौड़ां के, कमला दे ने ब्यायो। कमला दे राणी गोग चौहान। उण टेम में काई कहवे देखो। अब गोग चौहान री मासी आ परी और गोग चौहान ने काई कहवे, सदा बासे रहो भवानी, तो सांभर की साकंबरी, मिल्या मुर्शद मोय सच्चा, बहुत सी कृपा करी। हकदारों का हक ना छूटे, तो त्याग गोग कदंबरी। राम ज्यूं बनवास भेजूं, ऐसी दिल में मैं धरी। मौसी काई कहवे गोग चौहान ने, सदा बासे रहो भवानी, सांभर की साकंबरी। अरे मिल्या मुर्शद मोय सच्चा, बहुत सी कृपा करी। हकदारों का हक ना छूटे, त्याग गोग तकबरी, राम ज्यूं बनवास भेजूं, ऐसी दिल में मैं धरी। मौसी बोल दी के राम ने बनवास केक भी भेजियो, ज्यूं थने वन में नी भेजूं, मारे बेटों ने राज नी देऊं, तो गोगा याद राखजे मन में। उण टेम में गोग चौहान आपरी मासी ने काई कहवे के मासी बात हुण। ऐसी दिल में धरी मौसी, करी बात गूंजास की। अरे लगे कोई धन खारो मुझे, तू कहे बनवास की। चौथोड़ा में टूक देऊं, नहीं हर करे मत घास की। अरे रोल कर कर रोरा रोज, का ललचा हरी रनवास की। गोग चौहान मासी ने कहवे, ऐसी दिल में धरी मौसी, करी बात गुंजास की। अरे लगे कोई धन खारो मुझे, कहे बनवास की। मने कोई धन खारो लागे जो तू मने बनवास भेज रही है। चौथोड़ा में टूक देऊं के राज मूं चौथो दाणो ही को दूं थारे बेटा ने, तू लेणी चावे? चौथोड़ा में टूक देऊं, हर करे मत घास की, घास री हर मत करजे। अरे रोला कर कर रोज का, लज्जा हरी बनवास की। तू रोज रा हाका कर कर न अपरे राणीवास रो भूंडो लगावे तू। उण टेम में गोग चौहान री मासी काई कहवे, अरे गोगा, अरे तू मने के कवि जाण, राज रो मत करी गरीबी गुमान। गोगा, ओ मने के कवि ओ जाणी, राज रो मत करी गरीबी गुमान। राज रो जी मत करी गरीब तो गुमान। अरे सुयोधन, ये समझ तू मासी, सुयोधन समझ तू मासी मोई, रत्ती भरी राज ना देवूं कोई। सुयोधन, ओ समझ तू मासी मोई, रत्ती भरी राज ना देवूं कोई। ओ रत्ती भरी राज ना देवूं कोई। काई केवे? अरे गोगा, म्हने के कवि जाण, राज रो मत कर गर्भ गुमान। बेटा, इतो गर्भ मत कर। देख, अनीति एक सबाऊं खतरनाक हुया करे। गोग चौहान के माता, अरे मौसी मने, हाँ, दुर्योधन समझ मौसी मोई, रत्ती भर राज देऊं तोई। एक आंगली टिके इतो ही को दूं, थू तो चौथो बंट मांगे, राम जी रा नाम है। काई केवे? ज्यूं दशरथ घर केकई, जान भरत की मात। राज सिंहासन ऊपरे तो बैठे नहीं रघुनाथ। गोग चौहान री मौसी केवे के मने भरतरी बाग केकई आलदाई जाण ले, रामचंद्र जी उण राजगादी रे माथे नी बैठा जी, हूं थने नी बैवण दूं। बैठे नहीं रघुनाथ बात में, किसी विचार रखी मन में। ओ सीता सहित राम लक्ष्मण को पठा दिया केकई वन में। सीता सहित राम को पठा दिया केकई वन में। ध्रुव जी की मौसी ध्रुव को हाथ पकड़ काढ़ा छिन में। देख, म्हारी बात हुण। बैठे नहीं रघुनाथ बात में, किसी विचार रखी मन में। सीता सहित राम लक्ष्मण को पठा दिया केकई वन में। सीता और राम लक्ष्मण तीनों रा ही हथीड़ उठिया ज्यूं, गोगा, मने केकई समझ और राज रो इतो अभिमान मत कर। उण टेम में भळे कांई केवे, ध्रुव की मौसी ध्रुव को हाथ पकड़ काढ़ा छिन में। ध्रुव री मौसी देख ले, ध्रुव रो कान पकड़ बचपन में ही काढ़ दियो बारे। ज्यूं रे ज्यूं थामे करियो छोड़ूंला, नहीं तो राज छोड़ निकळ जातो। अरे दुखणो भरवा लाग्यो अब, अबे फूटण परी आ गयो। राज ने दाव कांई स्यामी गयो। केवे दुखणो भरवा लाग्यो अबे फूटण पर आ गयो। राज ने दाव कांई स्याई गयो। दुखणियो भरियोड़ो हो, जको हमें फूटण माथे आयो है, पाक न बटीड़ उठे जेड़ो हमें ही जुयो है। गोग चौहान ने मासी केवे। उण टेम में गोग चौहान पाछो कांई केवे के माँ, इतो विचार मत कर। पांडु पछ पछ हार गया, राज न आयो हाथ। अरे दुर्योधन छोड़ी नहीं रे पकड़ी सो तो बात। गोग चौहान केवे, पांडु पछ पछ हार गया, राज न आयो हाथ, दुर्योधन छोड़ी नहीं पकड़ी सो तो बात री बात। जको दुर्योधन पकड़ ली वा बात नी छोड़ी, पांडु पछ पछ हार गया पण राज नी मिलियो। उण टेम में कांई केवे देखो, अरे पकड़ी सो तो बात, भ्रात कूं भोम रति भर ना दीनी। ओ पलट गई चंडाल चौकड़ी, अपनी टेक निभा लीनी। पलट गई चंडाल चौकड़ी, अपनी टेक पटा लीनी। पलट गई चंडाल चौकड़ी, अपनी टेक निभा लीनी। अरे पांडी सुत शिशटालू भेजा, कृष्ण जिसा समझा कीना। ओ दुर्योधन एक ना मानी, छिन बैठो रजधानी, कर गयो अमर निशानी माता। अरे समझ दुर्योधन मोई रति बलि राज ना देवूं को रे माता। दुर्योधन समझ तू मोई रति बलि राज ना देवूं। कांई केवे? मौसी बात हुण, पांडु पछ पछ हार गया, राज न आयो हाथ, दुर्योधन छोड़ी नहीं पकड़ी, कही सो मुख सूं बात। पकड़ी सो तो बात, भ्रात कूं भोम रति भर ना दीनी, पलट गई चंडाल चौकड़ी, अपनी टेक निभा लीनी। वे हैंग औरां हपीड़ उठिया, लेकिन राज री टेक नहीं छोड़ी उण टेम में। पांडु सुत शिष्टालु भेज्या, कृष्ण जिस्या समझ्या कीनी, कृष्ण जैसा वांरे मंत्री हा। फिर केवे, दुर्योधन एक ना मानी, छीन बैठो राजधानी, कर गयो अमर निशानी। अरे माता तू दुर्योधन समझ मोई, रति भर राज न देऊं तोई, थने एक रति राज नी देऊं। उण टेम में भळे मौसी कांई केवे, अमर निशानी क्या करी, लिवी आप की पाई। फौज 18 लाख की रे कटवा दी कर राई। कटवा दी कर राई, जाई लो दुर्योधन ज्यूं अभिमानी। अमरो पटो लिख नहीं लायो थोड़ी सी जिंदगानी। ए बेटा, तू अमर पटो लिखन लायो कोनी और आ जिंदगी थोड़ा दिनां री है और राज छोड़ न तू निकल जा। थिर नहीं चंदा, थिर नहीं सूरज, थिर नहीं पवन और पानी। जाएगा मुनि दिगंबर, रेवे नहीं धरणी अंबर। काल की चोट बिलंबर रे गोगा। तू मत कर गर्व गुमान, राज रो इतो अभिमान मत कर। और ओ राज आधो म्हारे बेटा ने दे दे। गोप चौहान केवे, सिंह मूछ बासक मणि। ए माँ, इतनी बात हुण म्हारी। सिंह मूछ बासक मणि, दूज द्रव कुण हर लेत, दूज द्रव कुण हर लेत, गोगो धार विचार ली, राज न तिल भर देत। गोप चौहान ने ये अपने दिल में धारण कर लिया है। सिंह मूछ, सिंह री मूछ कोई केवे के हमरू जान पाड़ लाऊंदा कोनी, किताक जलमिया, 90 शेर री मूछ लावणिया। सिंह मूछ बासक मणि, जो मिणधारी सर्प उनकी मिण ले आता है क्या जिंदे, वो जिए जीते। सिंह मूछ बासक मणि, दूज द्रव कुण हर लेत। दूज द्रव यानी जको दूजे रो माल है वो दूजो कुण हर लेवे, दूज द्रव कुण हर लेत। अरे गोगो धार विचार ली, राज न तिल भर देत। मासी किताई लटपट कर, राज थने एक तिल भर ई दूं कोनी। उण टेम में कांई केवे, राज न तिल भर देत, हेत अब दुश्मन से राखूं कांई। के आज हूं थारे मारे दुश्मनी होगी, थारे दुश्मनी हूं हेत कांई राखूं। अरे दाव लगे जो मेरी हद में, नेड़ा सा छोड़ूं नहीं। के मारी हद में दाव लागो जिते तो मैं नेड़ा नेड़ी रहूं दूं कोनी। मौसी मांग्या राज मिले नहीं, ढकणी बांध गला माही। के मांग्योड़ा राज मिले कोनी, ढकणो बांध ले है जुई। हांडी आळो ढकणो बांध ले राज रे भरोसे, बैठा रेजो मांय इतो ही। उण टेम में कांई केवे, बुला सुत लिख परवाना, लूटबा माल खजाना। थारे बेटा ने बुला और माल खजाना लिख। बलि है कैसा दाना जी, थारा बेटा केड़ाक बलि है, केड़ाक दानवीर है। उण टेम में मौसी केवे, दाना दुश्मन बाल को हुयो काल बस जीव। अरे बारन लागी बैठता राज तिलक सुग्रीव। सुग्रीव ने एक सेकंड में राज तिलक दिरा दियो और गोगा अभिमान मत कर। उण टेम में केवे, राज तिलक सुग्रीव जीव में, समझ ले अपना मन को। अरे रावण घणी अनीति करी ची, हो गई लंक विभीषण को। रावण घणी अनीति कीनी, हो गई राज विभीषण को। कांई केवे? अरे दाना दुश्मन बाल को हुयो काल बस जीव, बारन लागी बैठता राज तिलक सुग्रीव। राज तिलक सुग्रीव जीव में, समझ ले अपना मन को। रावण घणी अनीत करी छी, हो गई लंक विभीषण को। रावण अनीति की तो लंका विभीषण ने बटे पड़ी। फिर कांई केवे, गर्व मत धारो गोग बलि, कई आगे होगा। अरे मूढ़ तू क्या करबा जोगा, थारे ईरका कई आगे होगा न थारूं कांई वे। गोप चौहान के मासी हुण बात। ओ मैं सब करबा जोग हूं मौसी, समझ सोच दिल आज। और न दूजो कर सके जी बामगढ़ हिंद वो राज। और न दूजो कर सके जी बामगढ़ हिंद वो राज। मासी बात हुण। अरे मैं सब करबा जोग हूँ, समझ सोच दिल आज, और न दूजो कर सके बांगड़ हिंदवो राज। बांगड़ हिंदवो राज, लाज तने कहता मूसी नहीं आवे। अरे सिंह तणी शिकार मार कर काई स्यालिया खावे। सिंह ने मार परान स्यालिया खा सके कोई? उण टेम में काई केवे, कुण की हिम्मत आई सामने गोग से भीड़ बतलावे। किणी हिम्मत है जो गोग चौहान ने हामी आ परोन बतला सके? अरे बलि ने छल से मारियो, दुशासन मुश्किल से हारियो, नल पर बिखो विधाता डारियो। तोई मासी इता इता काम और माते या तोई वे तो इवी पैकड़ बोलाया। और अठे या बीड़े तो राज राय में झूठी, थने तिल भर ई दूं कोनी। अब गोग चौहान री मौसी जा परी गोग चौहान री माँ ने केवे, आंवलदे ने के मौसी थू तो मारी बात हुण बाई। ओ उमानंद गणदेव बिधन कर दूर बिनासो। उमानंद गणदेव बिधन कर दूर बिनासो। शारद सुख की खान ज्ञान हृदय प्रकाशो। शारद सुख की खान ज्ञान हृदय प्रकाशो रे, ज्ञान हृदय। अरे गुरु मेरा हुक्मेश, गुरु मेरा हुक्मेश, उन्हें मैं शीश निवाऊं। अरे उन्हें मैं शीश निवाऊं। अरे तू समझे तो बहन बात एक खरी सुनाऊं। तू समझे तो बात बहन एक खरी सुनाऊं रे, बात एक खरी सुनाऊं। अरे बांड राज के दो, अरे बांड राज के दे परी, जाहिर हो मत जहान में। ले दोनूं बेटा ने उठ जा सांबर सैन सुतान में। ले दोनूं बेटा ने उठ जा सांबर सैर सुतान में। ले दोनूं बेटा ने उठ जा सांबर सैर सुतान में। काई केवे देखो, अरे उमानंद गणदेव विधन कर दूर विनाशो, शारद सुख की खान ज्ञान हृदय प्रकाशो। गुरु मेरा हुक्मेश, उन्हें मैं शीश निवाऊं, तू समझे तो बहिन बात एक मैं खरी सुनाऊं। कुण केवे? गोग चौहान री माँ केवे के थने एक बात, हाची बात बताऊं। काई? बांड राज के दो परी, जाहिर हो मत जहान में, ले दोनूं बेटा ने उठ जा सांबर शहर सुतान में। थारा ए अर्जन सर्जन है, आने ले परी जाती रे अठूं। तो काई केवे और जवाब आंचल आपरी बड़ी बहन ने काई केवे बाचल ने। ओ सांबर जाऊं नाई, सांबर जाऊं नाई, बहन क्यों बोले डोडी। सांबर जाऊं नाई, बैल क्यों बोले डोडी। अरे बैल क्यों बोले डोडी, ये बैल क्यों बोले डोडी। ओ किसी दिशा में बसे, किसी दिन ससुरो छोड़ी। किसी दिशा में बसे, किसी दिन ससुरो छोड़ी रे, किसी दिन ससुरो। अरे ना मेरे, ना मेरे जान पिछाण, ना मेरे जान पिछाण, बचन तू काई भाग्यो, ए बचन तू काई भाग्यो। बड़ी पुराणी बात राज कुण सूनो राख्यो, बड़ी पुराणी बात राज कुण सूनो राख्यो रे, राज कुण सूनो राख्यो। हे माँ जाई भेनड़ी, मने खिनावे तू कठे। अरे सुरत साल राजा की लेरा, मोड़ी आई खोलूं तो अठे। सुरत सेल राजा की लेर में मोड़ी आई खोल्यो तो अठे। कांई केवे, सांभर जाऊं नहाई, बैन क्यों बोले डोडी। अर्जुन सर्जन री माँ केवे कि मैं सांभर कदे नी जाऊं। अरे किसी दिशा में बसे, किसी दिन सुसरो छोड़ी। वो राजधानी कोई ठा किए दिन कठीने है, कद म्हारो सुसरो छोड़ी वा राजधानी। गोग चौहान री माँ अच्छी शिक्षा दी के बेन, क्योंकि मासिया भाई आखिर में राज रे वास्ते लड़ेला और तू थारे बेटा ने ले परीन फलाणी जगह जाती रह। ना मेरे जान पिछाण बेन तू कांई भाक्यो। अरे पड़ी पुराणी बात, राज कुण सूनो राख्यो? कि हमें कोई वो राज हूनो पड़ियो जो मैं म्हारे बेटा ने उठे लेन जाती रहूं। अरे अठे बेन तू ओ नहीं खटावे, छोड़ उठ जा सांभर में। थारे काढ़ी नहीं नीसरूं, मोड़ बांध आई घर में। थारे काढ़ी नहीं नीसरूं मैं, मोड़ तू ही बांध आई घर में। सांभर शहर सुतान मजा को, खार समंद गढ़ किलो बांको। बठे राज अपना सुसरा को, क्यां को डरी मत जान। अरे सोने रूपे हाथ धोवसी, बैठी मौजां मान, बेन तू बैठी मौजां मान। बैठी मौजां मानिए बेन तू बैठी मौजां मान। थारे काढ़ी नहीं निकलसूं, अरे अठे मूंग छाती पर दळसूं। परभूता में जा क्यों रहसूं, छोड़ सुरंगो बास, गोद मांय सूं कियां नाख दूं। कांई पेट की आस जी में, कांई पेट की आस। केवे के बेन तू अठूं जाती रे और क्यां रेवे? बेन केवे, मैं तो थारे छाती माथे मूंग अठे ही दळूं। के म्हारो मोन ले और उठे हुक पाई? के हाँ, हाँ, मरियो ही नी रुकूं अठे। और थारे हामी घर रे बारणे पड़ी पड़ी राज आधो लेन जाऊं। उण टेम में गोग चौहान री माँ गोग चौहान ने समझावे के बेटा, थू इण बात ने मान ले। कांई केवे, सबल के सरणे रयोड़ा, तो अंत फोड़ा घालसी। अरे बादशाह बेहाल करसी, बात जुग में चालसी। इसियो कुण बलवान थारे, तो फौज पाछी पालसी। ओ सिंह ज्यूं ललकार आवे, खड़ा देख दकारसी। केवे, हे बेटा, वे अर्जुन सर्जन बादशाह रे आगे नौकरी करे और वांरे कने बादशाह री फौज रो पावर है, गोग चौहान थू है एकलो, थारे कने कोई नहीं है और वे थने कोजी तरह हूं मारेला। गोग चौहान री माँ केवे, कांई केवे, सबल के सरणे रयोड़ा अंत फोड़ा घालसी। अरे बादशाह बेहाल करसी, बात जुग में चालसी। इसियो कुण बलवान थारे फौज पासी पालसी, सिंह ज्यूं ललकार आवे, खड़ा देख दकारसी। उण टेम में गोग चौहान माँ ने केवे, माँ म्हारी बात हुणो। अरे दकल सूं उच्च तुरकड़ा को, तो तेग ऊपर ताण सूं। अरे हाथ में पहनाई चूड़ी, हुरम कर बेटाण सूं। भाईड़ा की बहादुरी तो मैं आज चौड़े जाण सूं। ये जी गुरु गोरख की मेर सेती मौज यूं ही माण सूं। गोग चौहान केवे, अरे दकल सूं ने तुरकड़े को, तेग ऊपर ताण सूं, हाथ में पहनाई चूड़ी, हुरम कर बैठाण सूं। भाईड़ा की बहादुरी मैं आज चौड़े जाण सूं, गुरु गोरख की मेहर सेती मौज यूं ही माण सूं। म्हारे तो मौज यूं ही रहेला। माँ केवे गोग चौहान ने, बेटा थोड़ो रे ओ जीबा काज रे, ए मत बैरी तो बसाई रे, बेटा थोड़ा सा। ओ जीबा काज रे, मत बैरी तो बसाई रे, ये बेटा थोड़ा सा। गादी रो मालिक ये गोग चौहान ये, ए धीरे धीरे गोग ए चौहान ये, कुण राज तो बटावे सा, ये गादी रो मालिक। गोग चौहान जी कुण राज तो बटावे, गादी रो मालिक। भाई भोम बटावी चावे, आंगल आंगल परकट मर जावे। थारे से बलवान हो गया, चकवे तो प्यार जवानी रे, मत बैरी तो बसाई रे, बेटा थोड़ा सा। जीबा काज रे, मत बैरी तो बसाई रे, बेटा थोड़ा सा। माता ही मन में पावे, माता मन ही मन में पावे। अरे जीता सिंह की खाल कढ़ावे। ओ छूट भायां ने राज दिरावे। अरे काले काम में सूत माता करे, काले काम में सूत माता करे तू। अरे मैं जायोड़ा पटरानी काजी, मैं जायोड़ा पटरानी काजी। वेदुमात का पूत ये कुण राज तो बटावे, ये गादी रो मालिक। गोग चौहान ये, गोग चौहान ये कुण राज बटावे, गादी रो मालिक। केवे, अरे बेटा थोड़ो सो जीणा काज रे मत बैर बसावे। ए बेटा, थोड़े जीवण रे वास्ते क्यां भायां हूं बैर बटावे? गोग चौहान के माँ, गादी रो मालिक गोग चौहान, ए कुण राज बंटावे? माँ के बेटा बात सुण, भाई भोम बटाई चावे, आंगल ऊपर कट बढ़ जावे। अगर भाई भाई जमीन रे वास्ते, आंगल आंगल जमीन रे वास्ते कट बढ़ जावे। अरे बेटा मत ना बैर बसावे, थोड़ो जीवां ताण। अरे थारा से बलवान हो गया वे चकवे तप्या चवाण। थारूं आगे कई चकवे चवाण रे मांय हो गया, मारो ही पतो नी लागो तो बेटा मत कर तू। गोगा, बात मान ले। गोग चौहान के माँ, माता मन ही मन में पावे, अरे जीते सिंह की खाल कढ़ावे, जीवते सिंह री खाल कढ़ावे तू। छूट भायां ने राज दिरावे, करे काम में सूत। अरे मैं जायोड़ा पटराणी को, तू बेदू मात का पूत। वे तो मारे मौसिया पूत है, मौसिया भाई है, वांने तू राज दिराणो चावे माँ, आ बात कीकर जमेला? उण टेमे देखो, पाछो माँ कांई कहो। अरे दू मात की पहली जायोड़ा, ये घणा उठाया थारे घोड़ा, दू मात का पहली जायोड़ा। घणा उठाया वे तो जोड़ा, आखिर तने खाल सिरे फोड़ा। अरे बरजो मान्यो नाई बेटा तू बरजो, ये बरजो मानो नाई लाडला बरजो। अरे ला 4 लाख पर, 4 लाख पर फौज मुसायब। ओ दिल्ली का, दिल्ली का घर माई रे, मत बैर तो बसाई रे, बेटा थोड़ा सा। ओ जीवां काज रे। जीवां काज रे मत बैर बसाई, ये बेटा थोड़ा सा, ये जीवां काज रे मत बैर तू बसाई रे, बेटा थोड़ा सा। भाग गया दिल्ली ने डरता, क्यों पर पूठ धक्काला करता। ओ पहला के तो बल से अपरता, अरे रण बाछुला दे माई बेटा कोई जणी। रण बाछुला के माई बेटा, रण बाछुला मां। अरे गरजत सो बरसत नहीं, तो देख्या भूसरी कुत्ता ने खाई है, कुण राज तो छुड़ावे गादी रो मालिक। गोग चौहान ये, गोग चौहान ये, कुण राज बतावे, एक गादी रो मालिक। कांई केवे देखो, अरे भाग गया दिल्ली ने डरता, क्यों पर फूट दखाला करता। पहला का बल से अपरता, रण वसूल दे माई। अरे गरजत सो बरसत नहीं, देख्या भूसर कुत्ता ने खाई। ओ कुत्तो घूसपरो न पींडी पकड़े ज्यूं। माँ, और हूँ की नी वे, राज मेरा रहेगा गोग चौहान का, कोई हाथ नहीं डाल सकता उसके अंदर। माँ के बेटा बात सुनो। अरे खाई रीस बाछल दे बोली, के बिरचा छाती छोली। खाई रीस बाछल दे बोली, अरे के बिरचा छाती छोली। थारे माँ अछूती रे बोली, ओ जिंदा ने गलेली दाल जी कोई जिंदा। जिंदा दलेली दाल जी कोई जिंदा, जिंदा दलेली दाल लाडला, जिंदा दलेली दाल। अरे सरब गलासी मत ना हो नाचो। ए जीणो है के काल रे, मत बैर तो बसाई रे बेटा थोड़ा सा। बेटा थोड़ा रे, ओ जीवा काज रे, ए जी रे जी रे जीवा काज रे, मत बैरी बसाई, ए बेटा थोड़ा सा। कांई केवे देखो, अरे खाई रीस बाछल दे बोली, के बिरथा छाती छोली, थारे माँ अछूती होली। अरे जिंदा गलेली दाल, वा जीवती दाल गली, सरब गलासी मत हो नाचो, जीणो के काल। आज या काले जीणो बेटा, और क्यों दुश्मनी बांधे थू भायां हूँ? उण टेम में कांई केवे गोग चौहान। काल जाल दुनिया में आसी, कोई बेगो मोड़ो जासी। काल बेल दुनिया में आसी, कोई बेगो मोड़ो जासी। और रजपूत की आट नी बासी, सोनर बिरला जान मैया सोनर। अरे गढ़ ददरड़ो दुर्लभ तो आवे। ओ तरी भायां के, ओ पाणी ए कुण राज तो छुड़ावे, गादी रो मालिक। गोग चौहान ए कुण राज बचावे, गादी रो मालिक। केवे, अरे काल जाल दुनिया में आसी, कोई बेगो कोई मोड़ो जासी। रजपूती की आंट नी बासी, सोनर बिरला जान। राजपूती री आंट निभावणिया तो कोई 100 मूं एक ही जे। अरे गढ़ ददरेड़ो दुर्लभ आए, दर भायां के पाण। अरे भायां रे पाण ऊं तो ओ गढ़ मुश्किल हूं मिली। म्हारे होते हुए राज कोई बांट ले। तो गोग चौहान नी राणी सीरियल दे कांई केवे, गोग चौहान ने। सीरियल दे अर्जी करे, अफसोस मेट शरीर को। अरे 1000 मण की होई आई, देख मन रणधीर को। लाड कोडा सूं कंवर जलम्यूं, दिल खुशी हो बीर को। अरे बाप के घर खिनावो पिवजी, आयो बुलावो पीर को। गोग चौहान री राणी सीरियल दे केवे के मारे भाई रे लड़को हुयो है, कंवर जलमियो और मारे पीर रो बुलावणे वास्ते आयो है, मने पीर भेजणी पड़ी। तो गोग चौहान पाछो केवे, बाप के घर बीर होता तो लुगाई के को मन हीठ रे। अरे दांत पड़ी बूढ़ी हो जावे, पीर की ओळूं करे। तू निपट नादान नाजुक, जो चित हमारा क्यों चरे? अरे जीव की सी जड़ी राखूं, घड़ी तो बिन ना सरे। गोग चौहान केवे, केवे, बाप के घर पीर होता, लुगाई को मन थिरे। अरे दांत पड़ हो जाई बूढ़ी, पीर की ओळूं करे। बूढ़ी भली हो जाओ पण के भाई, मारे भाई आया है, पीर री ओळूं जरूर करे। तू निपट नादान नाजुक, चित्त हमारा क्यों चरे? अरे जीव की सी जड़ी राखूं, घड़ी तो बिन ना सरे। उण टेम में काई केवे? ओ माने प्रीतम चतुर सुजान जी रे, सीख धीरी बाबो, ओ सीख धीरी बाबो, ओ पिवरिए जामूं आज हुकमी फरमावो, ओ पिवरिए जासूं आज थे हुकमी फरमावो। अरे म्हाने प्रीतम चतुर सुजानी सीख दिरी बाबो, ओ सीख दिरी बाबो, ओ पिवरिए जासूं आज हुकम फरमावो। तो बिन असंगे नाई मेल में रानी, ओ मेल में रानी। अरे मोये छोड़ी अकेला मत ना जाई दीवानी, ए मने छोड़ तू अकेला मत ना जाई दीवानी। तो बिन असंगे नाई मेल में रानी, ओ मेल में रानी, ए मोय छोड़ी अकेला मत ना जा दीवानी, मने छोड़ तू अकेला मत ना जाई दीवानी। रानी काई केवे, अरे म्हाने प्रीतम चतुर सुजान सीख दिरवावो, पिवरिए जाऊं आज थे हुक्म फरमाओ। गोग चौहान केवे, रानी सा, तो बिन असंगे नाई मेल में रानी, मोय छोड़ अकेला मत ना जाय दीवानी, मने छोड़ ने एकले ने मत जाय। उण टेम में रानी काई केवे, ओ मेरा पिता है जगपाल रे, मुझे बुलाई, मुझे बुलाई। ए भाई के जनम्यो कंवर आज हरिसाई, ओ म्हारे बीर के जनम्यो कंवर आज हरिसाई। अरे मैं सठिया को, अरे कोई सठिया को दस्तूर, पीव रंग भीना, ओ पीव रंग भीना, मैं भूल गया, अरे मैं झुल गया, टोपी कपड़ा रंग लीना। ओ मैं झुल गया, टोपी कड़ा किलंगी लीना। ओ म्हारे कानी को श्याम सोच मती लावो, सोच मती लावो, ओ पीवरिए जाऊं, आज हुक्म फरमावो, पीवरिए जाऊं, आज हुक्म फरमावो। म्हारा प्रीतम चतुर सुजाणी, सीख दिरवावो, ओ सीख दिरवावो, ओ पीवरिए जाऊं, आज हुक्म फरमावो, पीवरिए जाऊं, आज हुक्म फरमावो। कांई कहवे रानी? अरे मेरा पति जगपाल मुझे बुलाई, भाई के जन्मियो कंवर आज हरसाई। फेर कहवे, साठिया को है दस्तूर पीव रंग भीना, मैं झुगलिया टोपी कड़ा किलंगी लीना। म्हारी कानी को श्याम सोच मत लावो, म्हारे कानी रो कोई सोच मत लावो। अरे पीवरिए जाऊं, आज थे हुक्म दिरावो। गोग चौहान के बात सुणो। अरे जावण को लीनो नाम, कलेजो उठ्यो। ए जी कलेजो उठ्यो। ओ प्यारी बनी रंगी तो राग अन पाणी छूट्यो। प्यारी बिन रंग तो राग अन पाणी छूट्यो। ओ मेरो तेरो है आधार, नार कदी आवे, नार कदी आवे। सरवर बिन हंसा भटक भटक मरी जावे। ओ सरवर बिन हंसा भटक भटक मरी जावे। कुमला सी भंवरा बाग कोई सैलानी, ओ बाग सैलानी, मुझे छोड़ी अकेला मत ना जा दीवानी, मुझे छोड़ी अकेला मत ना जा मुझे दीवानी। ओ तो बिन असंगे नाई महल में रानी, ओ महल में रानी, मुझे छोड़ी अकेला मत ना जा रे दीवानी, मुझे छोड़ी अकेला मत ना जाई दीवानी। केवे, अरे जावण को लीनो नाम कलेजो उठ्यो, प्यारी बिन रंग राग सब अन पाणी छूट्यो। मेरे तेरो है आधार नार कद आवे, सरवर बिना हंसा भटक भटक मर जावे। कुमला सी भंवरो बाग को सैलानी, अरे मोय छोड़ अकेला मत ना जाई दीवानी। रानी पाछो कांई केवे देखो, सीरियल दे। ओ सैलानी भंवर सुजानी कलपता काई, ए जी कलपता काई। अरे आज्ञा बिन एक, आज्ञा बिन मैं तो एक पांवडो धरूं नाई। आज्ञा बिना एक पावंडो ही धरसूं नाई। अरे महाराजा, महाराजा चित्रखमास खड़ो बिलखावे, ए जी खड़ो बिलखावे, दियो सीख विदा परभाती नगरी ने जावे, दियो सीख विदा परभाती नगरी ने जावे। ओ थे बन की सैल शिकार, सैल घरी आवो, ओ सैल घरी आवो, ओ म्हारा प्रीतम चतुर सुजान थे सीख दिरावो, म्हारा प्रीतम चतुर सुजान थे सीख दिरावो। काई केवे? अरे सैलाणी भंवर सुजान कलपता कांई, आज्ञा बिन एक पावंडो धरूं मैं नाई। महाराजा चित्रखवास खड़ो बिलखावे के खवास आयोड़ो नाई जी ऊभा बारणे। अरे दियो सीख विदा परभात नगर ने जावे। थे बन की सैल शिकार खेल घर आवो। अरे म्हारा प्रीतम चतुर सुजान थे सीख दिरावो। उण टेम में गोख चौहान काई केवे? ओ म्हे जास्यां सैल शिकार सीख दे थाने। ओ सीख दे थाने, ए जी सीख दे थाने, ओ जी सीख दे थाने। ए गज गमनी ने अब, ओ गज गमनी ने अब चुमनी करिस्यां काने। गज गमनी ने अब चुमनी करिस्यां काने। राणी के संग सिरदार जावता कीना, जावता कीना। अरे वे तो रथ जूता नगर से तुरत विदा कीना, रथ जूता नगर से तुरत विदा कर दीना, रथ जूता नगर से तुरत विदा कर दीना। ओ थे सावचेत खम्याक रहो सुरज्ञानी, ए रहो सुरज्ञानी, थे छोड़ी अकेला मत ना जा दीवानी, मने छोड़ी अकेला मत ना जा दीवानी। देखो, अर्जुन सर्जुन बादशाह आगे आ और बात करे कि मैं आपरे आगे इतना वर्ष नौकरी करी, लेकिन म्हारे भाई है और वो इत्तो खतरनाक है, चौहान जाति रो है, बदमाश है और एड़ी एड़ी बदमाशियां करे। बांगड़ में रपटों मंडा रखी है, बांगड़ देश में। उण टेम में बादशाह अर्जुन सर्जुन ने काई केवे, देखो। चौहान की चुगली करे, दिल में बड़ा क्यों दर्द है? अरे सिंह सावत ने बतावे क्या, हाथ दो दो दर्द है। हिंदू मुसलमान मेरे तो सामने सब मर्द है। अरे दिल्ली में ऐसी ऐसो कौन है, निजरिया सुण्यो नहीं मर्द है। कहवे, चौहान की चुगली करे, दिल में बड़ा क्यों दर्द है। अरे सिंह सावंत बतावे, क्या हाथ दो दो करद है। सिंह ने सावंत ने एड़ो बतावे, एड़ो कोई आदमी है। हिंदू मुसलमान मेरे सामने सब मर्द है, कानां सुण्या आंख्यां नहीं देख्या, ऐसा कौन मर्द है। कानां हुणियो नी, आंख्यों देख्यो नी, एड़ो कुण मर्द है? और एड़ो चीज कांई है? उण टेम में अर्जुन सज्जन के, बादशाह म्हारी बात सुणो। बादशाह बागड़ में ओ जुल्मी रांगड़ो, ए जी रे जी रे जुल्मी रांगड़ो, एक उसे तो उठायो जी बादशाह बागड़ में। ए जी ना जी जुल्मी ओ रांगड़ो, एक उसे तो उठायो जी बादशाह बागड़ में। ओ दिल्ली मंडल में ऐसो कौन रे, ए जी ना जी रे ऐसो ए कौन रे, नजरां नहीं आयो दिल्ली मंडल में। ऐसो कौन रे, निजरां नहीं आयो दिल्ली मंडल में। कहवे, बादशाह बागड़ में जुल्मी रांगड़ो, एक उसे उठायो, एड़ो एक उधम उठायो है। बादशाह कहवे, दिल्ली मंडल में ऐसो कौन है, निजरां नी आयो। एड़ो कुण है भाई, आज तक ही देखियो कोनी मैं। तो हरमल सरमल कांई, अर्जुन सर्जन कांई कहवे, देखो, ओ पिछम धरा, ओ बागड़ देश में, ओ गढ़ ददराणो जाण जी कोई गढ़। अरे सुरत साल घरी टणका की खड़ रे, ओ जन्म्यो गोगचवान बाद जन्म्यो, जन्म्यो गोगचवान जी कोई जन्म्यो। केवे, पिछम धरा देश बांगड़ में गढ़ दरेड़ो जाण। अरे सुरत साल घर टणका की ठग जन्म्यो गोग चवान। उसके लिए ओ चढ़े नहीं तेरो मादर मुगल पठान कोई जी कोई मादर। मादर मुगल पठान जी कोई मादर। उसके लिए चढ़े नहीं तेरो, अरे मादर मुगल पठान जी कोई मादर। अरे जान बरात लूटे मुकलावा, ओ जान बरात लूटे मुकलावा। ओ कईक करिया नुकसान रे, एक उदम उठायो बादशाह बांगड़ ने। जुलमी रांगड़ो, जुलमी रांगड़ो एक उदम उठायो बादशाह बांगड़ में। केवे, अरे जान बरात लूटे मुकलावा, केईक करिया नुकसान। बादशाह बांगड़ में उदम उठायो, एक जुल्मी आदमी है और बहुत नुकसान कर दियो। उण टेम में बादशाह कांई केवे पाछो, ऐसा जबरदस्त, अरे कुण तो जलम्या दिल्ली मंडल रे मांई, म्हारा बीरा कोई दिल्ली। नाथ घाल दी, अरे सब छत्री के सामत छोड़्या नाई रे आ कोई सामत। नाथ घाल दी सब छत्री के सामत छोड़्या नाई एक में तो सामत। अरे हुक्म हुया ओ सिरकारी थाने पकड़्यो जाए भुलाई, आज कोई पकड़्यो, पकड़्यो जाए भुलाई रे, आज कोई पकड़्यो जाए भुलाई, आज कोई पकड़्यो जाए भुलाई। अरे बांध मुसक दिल्ली में लावो। ये बांध मुसक दिल्ली में लावो। ऐसो सिंह है ओ कांई रे निजरिया नहीं आयो। दिल्ली मंडल में ऐसो कौन रे? कौन रे नजरिया नहीं आयो ओ दिल्ली मंडल में। कांई केवे देखो, अरे ऐसो जबरदस्त कुण जलमियो दिल्ली मंडल रे माही। अरे नाथ घाल दी सब छत्रियां के सामत छोड़िया नाही। आज तक एड़ा छोड़िया ही कोनी। अरे हुक्म हुया सिरकारी थाने पकड़ जाई भुलाई। बांध मुस्क दिल्ली में लाओ, ऐसा सिंह है कांई निजरिया नहीं आयो। म्हारे आज तक दिल्ली मंडल रे मांय तो एड़ा आदमी निजर नहीं आयो। उण टेम में पाछो कांई केवे देखो। आवे नहीं। अरे सिंह पकड़ियोड़ा सूरज को सो तोर म्हारा बादशाह सूरज। गोरखनाथ ओ पीठ पर उनके, अरे करामात को जोर रे कोई करा। अरे लूट घोड़ा, लूट लूट घोड़ा को धन वो, नित को जुल्मी चोर रे कोई नित को। अरे 1400 की ए रांडा रोवे, 1400 की रांडा रोवे। ओ पड़्यो मुलक में ए सोरी रे एक उदम उठायो, ए बादशाह बांगड़ में। ओ जुलमी जांगिड़ो रे, जुलमी जांगिड़ो एक उदम उठायो बादशाह बांगड़ में। उण टेम में केवे के वो कई जणा ने लूट लिया, कई जानां कमा री और कई 1400 तो लुगायां रोवे है, जका ने रांडी कर दी वो। बादशाह इतो हुणता पाणी गुस्से में आर केवे, अर्जुन सर्जुन, खुदा के लिए ठीक कहते हैं हम, हमारी बात सुनो, उसका हम सर कलम करके छोड़ेंगे। क्या कहते हैं? अरे शोर मचायो ओ मुलका माई, जलम्यो कुण जोधार भैया जी, कोई जलम्यो। अरे सर्जन अर्जुन ओ फौज तुम्हारे 4 लाख एक तोर रे कोई चार। अरे इसी आक्रमी, अरे न्यायी पूरे झटपट पकड़ो जार जी कोई झटपट। अरे होय गया छोटा से मोटा, कदे कई नहीं ओ और रे निजरिया नहीं आयो। ओ दिल्ली मंडल में ऐसो कोड रे, कोड रे नजरिया नहीं आयो। ओ दिल्ली मंडल में। केवे, शोर मचायो मुलका माई, जन्म्यो कुण जोधार, सर्जुन अर्जुन फौज तुम्हारे 4 लाख इकतार, इस्या आक्रमी अन्यायी को झटपट पकड़ो जार, हो गया छोटा से मोटा कदे नी कई थे हार, इता मोटा हूं छोटा हो गया, कदी आन कह्यो ही कोनी। उण टेम में इती बात हुणतो पाणी अर्जुन सर्जन से साथ में बादशाह री फौज और कई रवाने वे और कई बात बणे। देखो, गोप चव्हाण ने माथे चढ़ाई। एक टिंगिया बाजा बाजना हरू हुया, मारू ढोल। अब दिल पर डर भोरती नहीं, शायदी फरमाई के, अरे पकड़ता क्या वार लागे उस बली को जाई के। सज तमंचा तेग शस्त्र तो लीवी चाप चढ़ाई के, चल दिया मिल भ्रात दोनूं नगरी से हर्षाई के। दोनों भाई खुश हो परान रवाने विया के गोप चव्हाण को लूटना है। ओ दाव दुश्मन परी धरी लीनो। ए जी दाव दुश्मन परी धरी दीनो। ओ कूच गढ़ी दिल्ली से लीनो जी, दाव दुश्मन परी धरी दीनो। ओ सर्वजन अर्जुन दो भाई रे, शहर दिल्ली से करी चढ़ाई रे। अबे दाव दुश्मन पर धर लीना, कूचगढ़ दिल्ली का कीना। सर्वजन अर्जुन दोनों भाई शहर दिल्ली से करी चढ़ाई। ए दोनों भाई दिल्ली हूँ चढ़ाई कर परा और पाछा रवाने वे और कांई बात बणे देखो। आवे है रस्ते रे मांय गोग चौहान री राणी सीरलदे मिल जा और देख एकली ने और कांई केवे देखो। ओ सर्वजन सीरलदे राणी को। आई के बन में दकाली तो कौन घर की नार जी, ओ बैठ कर रथ में चली का अदा कूं सिणगार जी। जापतो संग खूब लाई रिपाई रेस तू सिपाही सरदार जी। अरे लूट लिया धन माल तेरा क्यों भई लाचार जी। के थारा धन माल लूटांला। तो पाछो सीरलदे कांई केवे देखो। भई मैं लाचार ऐसी तो और बड़ा अनुराग जी। ओ सातवां को अंश निकस्यो क्या करण को भाग जी। चेत करके चाल करजे तो असल बासग नाग जी। अरे रह गयो रखवाल दूरो आज सूनो बाग जी। सीरलदे के काले सर्प रे माथे हाथ मत घालो। आज रखवालो इण बाग रो दूरो रहगो, बाकी थारी माँ कोई एड़ा पैदा ही नी करियो, जीणियो नी आज तक, एड़ो कोई दूध पायो ही कोनी। उण टेम में कांई केवे ओ सर्वजन देखो। ओ रथ से नीचे ये उतरो गोगां री नारिये, ए धाड़ायत आया जी, रथ सूं तो नीची। गोगां री नारिये धाड़ायत आया जी, रथ सूं तो नीची। माने कांई लूटो रे, ओ देवर लाडला सासू रा जाया, माने कांई लूटो। ए जी राजी रे देवरी, लाडला सासू रा जाया, माने कांई लूटो। हाँ, तो देखिए दोस्तों, आज का ये ढोलक पे साथ दिया है श्री पूनमचंद जी द्वारका, खंजरी पे भोमजी राव ओसियां के निवासी, जींद मास्टर धीराराम लोहार लवेरा के निवासी। माने कांई लूटो रे, देवर लाडला, ए जी रे जी रे देवरी। देवर लाडला सासू रा जाया, ए माने कांई लूटो। आगे देखिए गोग चौहान और बादशाह की फौज के साथ युद्ध में लड़ाई की।